कहाँ बारी हमर ललिया अब देखना यारा बाके अब भइल बकैसन हलिया कि बढ़ता बेचैनी दादा अरे मुश्किल भइल बा जीना अरे जीना अरे जीना। और तनी हन्ने आइए, ओए तेरे नाम इधर आइए थोड़ा। बच्चा सबका फरमाइश है। देखिए उस गाने का मेन चीज जो है मुझे तो बोलने नहीं आता है, इनसे बोलवाती हूँ। कहना है कि मुश्किल भइल बा अरे मुश्किल भइल बा जीना अरे जीना अरे जीना। ये लोग पोतिनो बउआ तोरो सब के आबै छ आता है इधर बाप रे गिर जाएगा थोड़ा ताली बजा के बच्चों के हौसला के लिए कहना कैसे ले लो पुदीना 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 ले लो पुदीना। आई पानी तोहरे गलिया कहाँ बारी हमर ललिया देखना यारा बाके भइल बकैसन हरे बढ़ता बेचैनी दादा मुश्किल भइल बा जीना अरे जीना अरे जीना। ले लो पुदीना तो थोड़ा ताली बजा के ले लो पुदीना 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 बढ़िया के हसीना ले लो पुदीना जरिया के हसीना। निकला ना निकला घर से कि निकला बाहर कि मिले खातिर आइल तोहसे कि मिले खातिर आइल तोहसे। एक दूसरे को कह रहा है देखिए संगत बना रहा है हाँ संगत बना रहा है मतलब उसकी गर्लफ्रेंड है वो बाप रे कि मिले खातिर आइल तोहसे गाँव के ना भरवा हो मिले खातिर आइल तोहसे गाँव के ला भरवा हो मिले खातिर निकला घर से निकला बहरवा हो निकला ना निकला घर से निकला बहरवा हो मिले खातिर आइल तोहसे गाँव के ला भरवा हो मिले खातिर आइल तोहसे गाँव के ला भरवा हो मिले खातिर आइल घर से। अच्छा मुझे समय भी देखना है, समय के साथ साथ फरमाइश भी पूरा करना है। जरूर। तो जाते जाते आपके लिए एक शब्द कहना चाहूंगी क्या अच्छा कहे लाइल बारो मिले हो भीतर से मन हमर हिले कहे लाइल बारो मिले हो भीतर से मन हमर हिले पकड़ नहीं पाता जान मोरी जाई मोरी मई। और आखिरी में एक बार ताली और बजाइए सभी लोग और कैसे जाए रे दैया आ जाइए भैया दैया आ जाइए भैया दैया आ जाइए भैया ले लो पुदीना जरिया के हसीना ले लो पुदीना ले लो पुदीना ले लो पुदीना जरिया के हसीना। ले लो